اردو نثری قواعد کے اس ویڈیو میں ہم بات کریں گے معنی کے لحاظ سے فعل کی 3 قسمیں لازم، متعدی اور ناقص کے بارے میں۔ سب سے پہلے ہم شروعات کرتے ہیں فعل کے مختصر تعارف سے۔ فعل وہ ہے کہ جس سے کسی شے کا ہونا یا کرنا ظاہر ہوتا ہے، جیسے تماشا شروع ہوا، عامر نے خط لکھا، ریل چلی۔ ان جملوں میں شروع ہوا، لکھا، چلی الفاظ فعل ہیں۔ اب آگے بڑھتے ہیں اور جانتے ہیں فعل کی تعریف۔ جن الفاظ سے کسی کام کے کرنے یا ہونے کا پتہ چلتا ہے انہیں فعل کہتے ہیں۔ جیسے آصف اسٹیشن سے باہر نکلا ہی تھا کہ اسے انور نظر آ گیا۔ اس جملے میں الفاظ نکلا اور نظر آ گیا سے کسی کام کے ہونے کا پتہ چلتا ہے، اس لیے یہ الفاظ فعل ہیں۔ لفظ نکلا مصدر نکلنا سے بنا ہے اور نظر آ گیا کا مصدر ہے نظر آنا۔ دوستوں، معنی کے لحاظ سے فعل کی 3 قسمیں ہیں۔ نمبر 1 فعل ناقص، نمبر 2 فعل لازم، نمبر 3 فعل متعدی۔ سب سے پہلے ہم شروعات کرتے ہیں فعل ناقص سے۔ فعل ناقص وہ فعل ہے جو فعل کے علاوہ کسی اسم یا صفت کے بغیر بات مکمل نہ کر سکے، جیسے زید کامیاب ہو گیا۔ اس جملے میں ہو گیا فعل ناقص ہے۔ اب جانتے ہیں فعل ناقص کی تعریف بہت ہی آسان الفاظ میں۔ فعل ناقص وہ ہے جو کسی پر اثر نہ ڈالے بلکہ کسی اثر کو ثابت کرے، یا جو فعل نہ فاعل پر اثر ڈالے اور نہ مفعول پر، بلکہ اس سے صرف کام کا ہونا ظاہر ہو، اسے فعل ناقص کہتے ہیں۔ جیسے آصف بیمار ہے۔ اس جملے میں فعل کا کرنا نہیں بلکہ ہونا پایا جاتا ہے۔ اس جملے میں آصف فاعل ہے لیکن کام کا کرنے والا نہیں بلکہ فعل کا سہنے والا ہے، اور بیمار خبری حالت میں ہے۔ دوستوں، ان 6 مثالوں سے فعل ناقص آپ کو بہت اچھی طرح سے سمجھ میں آ جائے گا۔ پہلی مثال، احمد چالاک ہے۔ دوسری مثال، ہماری ساری مصیبتیں آسمان کی گردش کا نتیجہ ہیں۔ تیسری مثال، آصف بے خبر تھا۔ چوتھی مثال، وہ ایک اچھے شاعر بھی تھے۔ پانچویں مثال، وہ پاگل ہو جائے گا۔ چھٹی مثال، میرے ساتھ نہ آنا نہیں تو ٹھنڈے ہو جاؤ گے۔ دوستوں، ان جملوں میں الفاظ ہے، ہیں، تھا، تھے، ہو جائے گا، ہو جاؤ گے فعل ہونا سے بنے ہیں۔ فعل کی ایسی صورتوں کو فعل ناقص کہتے ہیں اور ان کا تعلق تینوں زمانوں سے ہوتا ہے۔ ہیں کا تعلق زمانہ حال سے ہے، تھا، تھے کا تعلق زمانہ ماضی سے ہے، ہو جائے گا، ہو جاؤ گے کا تعلق زمانہ مستقبل سے ہے۔ دوستوں، فعل لازم اور فعل متعدی کو سمجھنے سے پہلے جملے کے اجزاء فاعل، مفعول اور فعل کا سمجھنا ضروری ہے۔ اسے سمجھنے کے لیے اس جملے کو غور سے پڑھیے۔ شاہجہاں نے تاج محل بنوایا۔ اس جملے سے پتہ چلتا ہے کہ شاہجہاں نے ایک کام کیا۔ جملے میں کام کرنے والے کو فاعل کہتے ہیں۔ شاہجہاں اس جملے میں فاعل ہے۔ انگلش میں فاعل کو سبجیکٹ کہتے ہیں۔ جملے سے یہ بھی پتہ چلتا ہے کہ کوئی عمارت بنوائی گئی، یعنی تاج محل۔ فاعل جس چیز پر کام کرتا ہے اسے مفعول کہتے ہیں۔ مفعول کو انگلش میں آبجیکٹ کہتے ہیں۔ اس جملے میں تاج محل مفعول ہے۔ اسی طرح جملے کے آخر میں ایک کام سامنے آتا ہے، یعنی بنوانا۔ فاعل کا جو کام ہوتا ہے اسے فعل کہتے ہیں۔ انگلش میں اسے ورب کہتے ہیں۔ جن لفظوں سے فعل بنتے ہیں ان لفظوں کو مصدر کہتے ہیں۔ انگلش میں مصدر کو انفینیٹیو کہتے ہیں۔ مصدر سے ہی فعل بنتے ہیں۔ مصدر کے آخر میں نا لفظ آتا ہے، جیسے آنا، جانا، کھانا، پینا، سونا، ہنسنا، رونا، گانا، ہونا، مارنا، پیٹنا، پڑھنا، لکھنا وغیرہ۔ اب آگے بڑھتے ہیں اور جانتے ہیں فعل لازم کے بارے میں۔ فعل لازم کو سمجھنے کے لیے ان جملوں کو غور سے پڑھیے۔ پہلا جملہ ہے لکڑہارا چلا گیا۔ دوسرا جملہ کاتب نے لکھا۔
तीसरा जुमला हम पसंद करते हैं। इन जुमलों में लकड़हारा, कातिब, हम फ़ाइल हैं। चला गया, लिखा, करते हैं फ़ेल हैं। इन तीनों जुमलों में मफ़ऊल नहीं है, फिर भी जुमलों से पूरी बात समझ में आ जाती है। ऐसे जुमलों के फ़ेल को फ़ेल लाज़िम कहते हैं और इनमें फ़ेल का असर फ़ाइल पर पड़ता है, जैसे रोना, हंसना, आना, जाना, सोना, मरना वगैरह फ़ेल लाज़िम हैं। अगर इम्तिहान में फ़ेल लाज़िम की तारीफ़ लिखने को कहा जाए तो आप इन चारों तारीफ़ में से किसी एक तारीफ़ को लिख सकते हैं। पहली तारीफ़, जिस फ़ेल का असर फ़ाइल पर पड़ता है उसे फ़ेल लाज़िम कहते हैं, इसमें मफ़ऊल नहीं होता। दूसरी तारीफ़, फ़ेल लाज़िम वो है जिसमें किसी काम का करना पाया जाए मगर इसका असर सिर्फ़ काम करने वाले यानी फ़ाइल तक रहे। फ़ेल लाज़िम की तीसरी तारीफ़, फ़ेल लाज़िम उस फ़ेल को कहते हैं जो सिर्फ़ फ़ाइल के साथ मिलकर जुमला मुकम्मल कर दे। चौथी तारीफ़, फ़ेल लाज़िम वो फ़ेल होता है जो सिर्फ़ फ़ाइल के साथ मिलकर बात मुकम्मल कर दे, जैसे पपीहा बोला, खरगोश दौड़ा, बच्चा रोया, माँ मुस्कुराई। इन जुमलों में बोला, दौड़ा, रोया, मुस्कुराई फ़ेल लाज़िम हैं। अब आगे बढ़ते हैं और जानते हैं फ़ेल मुताद्दी के बारे में। फ़ेल मुताद्दी को समझने के लिए इन जुमलों को गौर से पढ़िए। पहला जुमला, मौलाना आज़ाद ने जारी किया। दूसरा जुमला, वो अदा नहीं कर सकते। तीसरा जुमला, शायर सुनाता है। पहले जुमले में मौलाना आज़ाद, दूसरे जुमले में वो और तीसरे जुमले में शायर फ़ाइल हैं और जारी किया, नहीं कर सकते, सुनाता है फ़ेल हैं। लेकिन ये जुमले अपना पूरा मतलब वाज़ह नहीं करते। लेकिन इन्हीं जुमलों को अगर इस तरह से बयान किया जाए कि मौलाना आज़ाद ने अखबार जारी किया, वो ख़ास अरबी हुरूफ अदा नहीं कर सकते, शायर गज़ल सुनाता है। अब इन जुमलों का मतलब अच्छी तरह समझ में आएगा। यानी यहाँ अल्फाज अखबार, ख़ास अरबी हुरूफ, गज़ल बढ़ाए गए हैं जो इन जुमलों के मफ़ऊल हैं। यानी ऐसा जुमला जो मुकम्मल होने के लिए फ़ाइल के अलावा मफ़ऊल की भी ज़रूरत महसूस करे, ऐसे जुमले के फ़ेल को फ़ेल मुताद्दी कहते हैं। अब आगे बढ़ते हैं और जानते हैं फ़ेल मुताद्दी की तारीफ़ बहुत ही आसान अल्फाज में। जिस फ़ेल का असर मफ़ऊल पर पड़ता है उसे फ़ेल मुताद्दी कहते हैं। या फ़ेल मुताद्दी की तारीफ़ आप इस तरह भी बयान कर सकते हैं, वो जुमला जो अपने फ़ाइल के साथ मिलकर पूरे मायने नहीं देता बल्कि उसको मतलब पूरा होने के लिए मफ़ऊल भी ज़रूरी है, ऐसे जुमले के फ़ेल को फ़ेल मुताद्दी कहते हैं। जैसे सबा ने नमाज़ पढ़ी, आसिफ़ ने खाना खाया, अहमद ने ख़त लिखा, सलीम ने किताब ख़रीदी। इन जुमलों में पढ़ी, खाया, लिखा, ख़रीदी फ़ेल मुताद्दी हैं। दोस्तों, मानी के लिहाज से फ़ेल की 3 किस्मों के ताल्लुक़ से इम्तिहान में कई तरीक़ों से सवाल पूछा जा सकता है, लेकिन उनमें से सबसे अहम सवाल ये है, दर्ज ज़ेल जुमलों में फ़ेल नाक़िस, फ़ेल लाज़िम और फ़ेल मुताद्दी को पहचानिए। पहला जुमला, शबाना सो गई। इस जुमले में लफ्ज़ सो गई फ़ेल लाज़िम है। दूसरा जुमला, सबा ज़हीन लड़की है। इस जुमले में लफ्ज़ है फ़ेल नाक़िस है। तीसरा जुमला, माँ ने सब्ज़ी पकाई। इसमें लफ्ज़ पकाई फ़ेल मुताद्दी है। चौथा जुमला, अभी शराब दूंगा भस्म हो जाएगा। इस जुमले में लफ्ज़ हो जाएगा फ़ेल नाक़िस है। पांचवा जुमला, गुब्बारे वाला चला गया। इस जुमले में लफ्ज़ चला गया फ़ेल लाज़िम है। छठा जुमला, अली ने फूल तोड़ा। इस जुमले में लफ्ज़ तोड़ा फ़ेल मुताद्दी है। शुक्रिया दोस्तों, मैं उम्मीद करता हूँ कि फ़ेल की किस्मों के बारे में आपको ज़रूर समझ में आ गया होगा।
اگر یہ ویڈیو آپ کو پسند آیا ہو تو لائک، کمنٹ اور شیئر ضرور کریں۔ پھر ملیں گے اردو گرامر کے نیکسٹ ویڈیو میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔